खामगाव शहराला रजत नगरी म्हणून ओळखल्या जाते तीनशे पन्नास वर्षापेक्षाही अधिकचा चांदीच्या शुद्धतेचा ग्राहकांचा या ठिकाणी विश्वास आहे खामगाव शहरात आहे देशातील सर्वात मोठी चांदीची बाजारपेठ बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराला रजत नगरी किंवा सिल्वर सिटी म्हणून सुद्धा ओळखले जाते त्याचं कारण म्हणजे या शहरात पुरातन काळापासून असलेली चांदीची बाजारपेठ देशभरात खामगाव येथील चांदीची बाजारपेठ ही प्रसिद्ध आहे व पुरातन काळापासून ही बाजारपेठ असल्याने देशभरात खामगावला रजक नगरी म्हणून ओळखले जाते यासाठी खबरें शामतकचा एक विशेष रिपोर्ट खामगाव को खामगाव मध्ये चांदीचा बाजारपेठ होती ऊपर खामगाव करीबन 300 400 500 साल पहले कॉटन के लिए फेमस होता था वाइट चीज के लिए इसको पहले कॉटन नगरी भी कहते थे, थे और हमारे पूर्वज जो जहाँ तक कि हमें इतिहास पता है डेढ़ सौ पौने दो सौ साल से हमारी पीढ़ी अभी यहाँ पे श्री विश्वकर्मा सिल्वर हाउस के नाम से है यहाँ पे बाजार पेट पुराने टाइम से ही चांदी के शुद्ध बर्तनों के लिए फेमस है यहाँ पे चांदी की प्योरिटी जैसे हंड्रेड परसेंट होती है और यहाँ से देश विदेश सभी तरफ से चांदी की वस्तुएँ भेजी जाती है मैं पर्सनली अभी मैं मेडिसिन बट लेकिन मैं मैं खुद पैंतीस साल से यहाँ पे काम कर रहा हूँ मेरे फादर के साथ में और हमारे ग्रैंड फादर पिताजी ये करीबन डेढ़ सौ पौने दो सौ साल से यहाँ पे काम कर रहे हैं खामगा खामगा रजत नगरी काफ़ी तो तो करीबन दो सौ ढाई सौ साल से रजत नगरी के नाम से प्रसिद्ध है इसका मुख्य कारण यहाँ की प्योरिटी है यहाँ की प्योरिटी के कारण यहाँ पे यहाँ से यहाँ से बॉम्बे चेन्नई दिल्ली और यहाँ तक कि विदेशों में भी यहाँ से चांदी की वस्तुएं भेजी जाती हैं और यहाँ पे विविध तरह के मंदिरों के तो स्पेशली अभी जैसे गणेश टेकड़ी का काम चालू है कारण जत्त मंदिर यहाँ पे काफ़ी मंदिरों के काम में बहुत ऊंचाइयों तक के ये प्योरिटी के कारण प्रसिद्धि तो मिली है आपके यहाँ से अभिनेता और राजकीय लोगों को जो है चांदी गई है उसके इसका मुख्य कारण मैं बताता हूँ प्योरिटी है यहाँ की और यहाँ से विविध तरह के नेता अभिनेता के यहाँ पे चांदी जाती है सुमारे दोनशे वर्षा पूर्वी खामगा शहर है मध्य भारत मोटा व्यापारी केंद्र होता व त्या काला त्यावेळीचे येथे चांदीची बाजारपेठ भरत असे इंग्रजकालीन युगात या बाजारपेठेला महत्त्व आलं आणि देशभरातून व्यापारी खामगाव येथे कापूस व चांदीचे खरेदीसाठी येत असतात व तेव्हापासून खामगाव येथे चांदीची बाजारपेठ देशभरात प्रसिद्ध झाली खामगाव येथील चांदी शंभर टक्के शुद्धतेमुळे दे संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे त्यामुळे देशभरातून ग्राहक खामगाव येथे चांदी खरेदी करण्यासाठी येत असतात मेरी भतीजी की शादी है मेरे भैया भाभी नागपुर से आए हैं विश्वकर्मा में चांदी लेने के लिए पर चांदी के रेट इतने बढ़ गए हैं एक लाख पचपन हजार हो गए हैं तो हम हम मतलब बजट से बाहर हो रहा है इसलिए हमें चांदी का जो हमने सोचा था बजट हमारा वो थोड़ा सा कम करना पड़ रहा है मजा बहनी से लग्न है चांदी घू है नाते है अमरावती वर्ण चांदी घेण्यासाठी लग्नासाठी आणि आता खूप भाव वाढलेले आहेत एक लाख पंचावन्न हजारपर्यंत चांदी गेलेली आहे तर थोडस आमचं बजेटही घडमडलं आहे त्याच्यामुळे तरी जे पहिले आम्ही जे घेणार होतो त्यापेक्षा आता थोडं त्या प्रमाणात आम्ही थोडस कमी घेत हो। आहोत असा आमचा आहे इंग्रज काळापासून खामगाव शहराला रजत नगरी म्हणजे चांदीचे शहर म्हणून ओळख या शहरात चांदीची मोठं व्यापार केंद्र असल्यामुळे खरेदी व विक्री घाऊक बाजारपेठेत होत असते शेकडो ज्वेलर्स व सोनार खामगाव शहरात असल्याने स्वर्ण व सुंदर अशी चांदीची दागिने भांडी येथे तयार केले जातात चांदीचे मोठे मोठे कारखाने या शहरात आहेत या संपूर्ण देशातील व्यापारी खरेदीसाठी खामगाव शहरात येतात इतकंच काय तर महानायक का अमिताभ बच्चन मास्टर ब्लास्टर तेंडुलकर तर अनेक बळ्या राजकारण्यांच्या घरातील घर गणेश मूर्ति व चांदी की भांडी सुधा खामगा तैयार है इसका मेन रीजन यहाँ है प्योरिटी की गारंटी चांदी में भी नव्याण पचास नव्याण नब्बे तक गारंटी मिलती है सोने में भी प्योरिटी पूरी नव्याण पचास नाइन वन सिक्स वॉलमार्क का डागिना पूरे गारंटी के साथ में मिलता है और हमारा अभी व्यवसाय जो है ये से चल रहा है ये लगातार प्यूरिटी और भरोसा है इसलिए कंटिन्यू दूर दूर के मंडी से 100-200 तो किलोमीटर से लोग यहाँ पे आते हैं और अपना माल एक विश्वास के साथ में खरीदी करते हम को रजत नगरी चांदी के लिए पूरे इंडिया भर में खमगांव ये प्रसिद्ध है कारण कि प्यूरिटी जो है वो यही मंडी में मिलती है अंड मंडी में नाइन सिक्स या अन्य टंच का माल मिलता है ये खमगांव के लिए अपनी खुद अलग से खास अपनी अहमियत रखता है क्योंकि तो पहले से खमगांव में जो भी व्यापारी हुए हैं उनका एक ही ये है कि अपने को जो भी को देना, देना तो खामगांव का बोलने के बाद में ज्यादा टेस्टिंग या ज्यादा पूछ परख नहीं होती है यही हमारी गुडविल है खामगा चांदी ऐसी बाजार साधारणतः दर महीनला दोनशे कोटी रुपया तर वर्षाघाटी अडीच हजार कोटी रुपयांची उलाढाल होत असते येथील चांदीनी दागि येथील चांदीचे दागिने शुद्ध आणि सुबक आणि सुंदर असल्याने खामगाव शहरातील चांदीच्या दागिन्यांचा मोठी मागणी असते सध्या चांदीचे भाव एक लाख पंचावन्न हजार रुपये प्रति किलो असतानाही चांदीच्या बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते खामगावातील चांदीच्या शुद्धतेची हमी व मोठे बाजारपेठ असल्याने खामगाव शहरात रजतनगरी हा खिताब मिळाला आहे सानदैनिक खबरे श्यामतकसाठी अशोक जसवानी बुलढाणा महाराष्ट्र